जवान पुटन जा जनाजा इमाम हुसैन तिखा तिखा कदम खणी खेमन में खणी आए। जै जनाजे ज़हरा जे लाल जो वजूद झोरियो वो 6 महीना। अलाए केतिरो वज़नी जनाज़ो हो रुबाब जे पुट जो जे हुसैन लोडे छो। जेका उम्मत 1400 साल खां हिक बच्चे जे पीउ जे हथन ते कुस जण न विसारे सघी आहे। ये मारू कीअं गुज़ारींदियूं हूंदियूं, ये अमड़ियूं कीअं गुज़ारींदियूं हूंदियूं जेके मिट्टीअ जे मणनि मां पुटनि जा गब्बा थियूं खणनि।